नादिम बदीन में हाईवेज़ खाते पारा शहीद बेनज़ीर भुट्टो चौक खां शाहनवाज़ चौक ताईं डबल रोड आवाम लाइ सहूलतनि बदिरां मुसीबत बणिजी वियो। 4 महीननि खां कमु मुकमल न थियण करे ट्रांसपोर्टर ऐं शहरी सख़्त परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। इन हवाले सां पेश आहे बदीन मां दीदार मलाह जी ही रिपोर्ट। हाईवेज़ खाते पारां शहीद बेनज़ीर भुट्टो चौक खां शाहनवाज़ चौक ताईं डबल रोड आवाम लाइ सहूलतनि बदिरां मुसीबत बणिजी वियो आहे। हाईवेज़ खाते पारां शहीद बेनज़ीर भुट्टो चौक खां शाहनवाज़ चौक ताईं करोड़ों रुपयनि जी लागत सां ठहंदड़ डबल रोड लापरवाही नाअहली नाक़स मटेरियल सबबि मुकमल थी न सघियो। रोड जी तइमीर खे 4 माह गुज़री चुका आहिनि, पर अञा ताईं उहो मुकमल न थी सघियो आहे। इलाइक़े वासियुनि खे शदीद मुश्किलातनि खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। जॾहिं त हाईवेज़ खाते पारां को बि ऑफिसर हिन रोड जी विज़िट करण बजाए पंहिंजे ऑफिसनि ताईं महदूद। उन मौक़े ते मेहरान टीवी न्यूज़ सां बदीन जे रवासिन ॻाल्हाईंदे चयो त इहो रोड ठही वञण खां पोइ बि आउं गारंटी सां चवां थो, ही जेके हिते हैवी गाॾियूं हलंदियूं उन्हनि खां पोइ ही वधि में वधि 4 खां 5 महीना रोड हलंदो, उन खां पोइ वरी उखड़ी वेंदो। न हिते को ऑफिसर था अचनि, न हिते को विज़िट थो थिए, न हिते को इन जी देखभाल थी थिए। मज़दूर अचनि था, उन्हनि खे फुट जे हिसाब सां ॾिनो वियो आहे त रोज़ानो तव्हांखे हेतिरा फुट कमु करिणो आहे। उहो ओतिरो फुट कमु करे उहो हलिया था वञनि। इहो हाईवे खातो पर उहो DC जे अंडर में आहे। इहो DC जे अंडर में कमु थी रहियो आहे, पर कॾहिं DC साहब हिन रोड ते कॾहिं विज़िट न कई आहे। हाईवे खातो आहे, शहर में ॿिया बि कमु कराया आहिनि। इहो ठेका मिलनि था इन्हनि खे सियासी बुनियादनि ते। सियासी बुनियादनि ते जॾहिं इन्हनि खे ठेका मिलंदा आहिनि त इन जो हिसो पती मथे खां वठी हेठि ताईं जो हूंदो आहे। इहो 30% पैसा जेके आहिनि उहो कम में इस्तेमालु थींदा आहिनि ऐं 70% इहो पाण खाई वेंदा आहिनि। बदकिस्मती इहा आहे जो 4 महीना थी विया आहिनि, अञा ताईं रस्तो मुकमल न थी रहियो आहे। हिते जेको रस्तो ठहे पियो 2 कारीगर आहिनि। हिकिड़ो कारीगर आहे उनखे ब्लाक खणी पियो ॾिए, ॿियो कारीगर उहो ब्लाक लॻाए पियो, जेके पेवर ब्लाक आहिनि। कमु तमामु सुस्त रफ़्तार सां थिए पियो। अॼु 2 ॾींहं थिया आहिनि, कमु बंदि पियो आहे ऐं कमु जेको थिए पियो सो बि नाक़स थिए पियो। उहो बेकार उन में मटीरियल लॻे पियो आहे। उन खां वॾे में वॾी ॻाल्हि इहा आहे जो असीं जेके शहरी आहियूं ऐं जेको आवाम आहियूं, असीं वॾे आज़ार में आहियूं। थियण ईअं खपंदो, रोड ठहिण खां अॻु में उनजी प्लानिंग थी आहे त रस्तो कीअं ठाहिजे, आवाम खे उनखे कीअं जेको आहे आज़ार खां बचाइजे ऐं स्मूथली तरीक़े सां रस्तो ठही वञे। इन कम खे तक़रीबन अॼु 4 खां 5 महीना थी विया आहिनि, पर सफ़ा सुस्तीअ सां पियो हले। जेकॾहिं तव्हां कमु करणु चाहियो था त बिल्कुलु हिनखे ॾींहं राति हिकु करे शहर जो कमु आहे साईं। तव्हां शहर खे हिकदमि ख़तमु करियो न कम खे। इहो शहर जो कमु ख़तमु थियो तॾहिं त असांजो शहर ख़ूबसूरत लॻंदो न साईं। अवामी हलकनि जो चवणु आहे त ही मनसूबो इब्तिदाई मरहले खां ई गैर संजीदगी जो शिकार रहियो आहे, जिते न सिर्फ़ कम जी रफ़्तार सुस्त रही आहे, तइमीर में बि इस्तेमालु थींदड़ मटेरियल पिणु नाक़स आहे, जेको रोड जी पाइदारी ते वॾो सवाल उथारे थो। हिन वक़्तु बि अधूरो रोड खॾनि धूड़ तकलीफ़नि जो मंज़र पेश करे रहियो आहे। राति ॾींहुं ट्रैफ़िक जाम रहण रोज़ जो महमूल बणियल आहे। शागिर्दनि समेत बदीन जा रवासी परेशानी खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। कैमरामैन ज़ुबैर जुनेजो साण दीदार हुसैन मल्ला, मेहरान टीवी न्यूज़ बदीन।